আজ বৃহস্পতিবার, মা লক্ষ্মী বিশেষ কৃপালাভের দিন। তাই বৃহস্পতিবারকে বলা হয় লক্ষ্মীবার। কিন্তু আপনি কি জানেন, এই দিনে মাত্র 2 মিনিট একটি শক্তিশালী লক্ষ্মী মন্ত্র শুধু শ্রবণ করলে আপনার ঘরের যাবতীয় অভাব আজই দূর হতে পারে। শাস্ত্রমতে যেখানে মা লক্ষ্মীর নাম শুধুমাত্র স্মরণ করা হয়, সেখানে দারিদ্র অভাব কিছুতেই টিকে থাকতে পারে না। আমাদের মুনি ঋষিরা বলে গেছেন, নিয়মিত এই লক্ষ্মী মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণ করলেই শুধু নিজের নয়, 7 পুরুষের অর্থকষ্টও ধীরে ধীরে দূর হতে শুরু করে। তাই আজ বৃহস্পতিবার, এই মহাপবিত্র দিনে মা লক্ষ্মীর স্বরূপ কল্পনা করে এই লক্ষ্মী মন্ত্রটি মাত্র 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করে নিন। দেখবেন মা লক্ষ্মী আপনাকে কখনোই খালি হাতে ফেরাবে না। আপনার জীবনের অভাব কষ্ট সব দূর করবে স্বয়ং মা লক্ষ্মী। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি মা লক্ষ্মী সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং। ওং নমো ভগবতী পদ্মা পদ্মাবতী। ওং হ্রিং শ্রীং হ্রিং ওং।
ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवती पद्मा पद्मावती।
ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ। ॐ नमो भगवति पद्मावती। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ।
ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ॐ ॐ नमो भगवति पद्मा पद्मावती ॐ ह्रीं श्रीं ह्रीं